जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। अउ उम्मीद करथों संगवारी हो, आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो, बट हमन बने नहीं है। गुड़िया के तबीयत बड़ खराब, इतना तेज बुखार है मोर, मैं ना कल दवाई पिला रहा हूँ, फिर भी ना अभी इतना तेज है ना कि, हाँ। त अभी हमन ह गुड़िया ला हॉस्पिटल लेके आए हावन। अउ डॉक्टर के घर हरे, इहाँ मस्त एदे सुंदर गार्डन बनाए हावे, अच्छा लगत हे। गुड़िया देखत हे गार्डन साइड ला। त संगवारी हो, मोर गुड़िया रानी ना, सुना बेटी है, अभी थोड़ा ठीक है। सुबह डॉक्टर के पास लेगे रहेंव, अभी हो गए शाम के टाइम। तब दवाई ववाई पिला हाँ, दो टाइम पिला हाँ, वहाँ से आ, हाँ बेटा, थोड़ा ठीक है, मतलब होवत है बुखार, लेकिन कम है। सुबह इतना तेज रहिस ना, बहुत तेज रहिस, इतना परेशान होत रहिस अबे। अउ अभी खात हे बिस्किट। कश्वी है, कश्वी। तभी ठीक है, तो थोड़ा मन ला शांति मिला। तो एकदम सुबह इतना एकर हालत देख के एकदम रोना आवत रहिस ना बेटू। नहीं बेटा, बिस्किट को खा ना जी, पटकत हे। तब काशवी वहाँ दे। ए ना सब चीज, कुछ भी चीज खाबे करत रही, तो चल बिस्किट ला दे देथों करके दे हों। तो खा ना बेटा बिस्किट ला रे, कहाँ चले गए तोर बिस्किट? ए दे दे काशवी। खा लो। तो संगवारी हो, एला बिस्किट दे हों त महूँ खाहूँ, मोर खाए के मन होत रहिस। तो पहले एला दे हों। अब चल, मम्मा भी खाएगी ना, मम्मा को देगी कि नहीं देगी काजू? बिस्किट देगी कि नहीं देगी मम्मा को बेटा? चलो तो संगवारी, अपन ब्लॉग में बने रहो, मैं भी खाऊँ बिस्किट। ए, गिर जाएगी, देख लड़की गिर गई, गिरत गिरत बची अभी। तो संगवारी हो, का बोलथे, ये तो पूरा मच्छरदानी ऐसे टांग के रख दे हों अउ धरे हों मच्छर अगरबत्ती, काबर कि मच्छरदानी लगे ना, फिर भी पहले लगा लेथों। तो ना मच्छरदानी लगे ना, फिर भी पता नहीं मच्छर कैसे घुस जाथे। अउ हमन ला त नहीं काटे, गुड़िया के पूरा ना एक साइड ले से गालेच गाल ला, अभी 2 दिन हो गए, पता नहीं मैं निकाले रहूँ, फिर रात रात में देखथों एक दो ठन घुसे जा रहे, तो बुनन बहान करते बिल्कुल पसंद नहीं। तो ना आज मच्छरदानी के साथ साथ मच्छर अगरबत्ती लगा दे हों, जितना हुई तो पहले मर जा रही। अउ बेड फैले है पूरा, तो एला भी करहूँ सेट। अउ साथ में अलमारी में भी कपड़ा मन ह बिखर गए, काबर कि कभी कभी हड़बड़ी में कहीं जाए के रहथे त जल्दी जल्दी निकाल लेथन, फिर साड़ी मन ह, अब तो जाना था संगवारी, अस्त व्यस्त हो जाथे। जल्दी जल्दी जो भी पसंद है, सब निकालथन। अब अगर नीचे बीच में दब गे तहन खींच देबे तहन हो जाथे ना, तो बहुत सेट करहूँ। अउ गुड़िया रानी छोड़ दे हों ओकर दादी के पास। अउ ना संगवारी हो, मैं दिन कान वाला आ रहिस, एक दिन दिखा रहा हूँ कान वाला, इयरिंग वाला वीडियो में, त आज नया वाला कान के पहिने हों। ठीक लगत हे कि नहीं लगत हे, कमेंट करके बताओ। अउ थोड़ा समझ नहीं आत मोला, फिर भी चलो करके पहन लो, ले होते करके। तब संगवारी हो, पहली बेड वाला काम ल करथों, फिर एकर काम ल करहूँ, फिर नहीं तो गुड़िया रोए ल धर ली, काबर की तबीयत अभी ठीक है, खेलत हावे। अउ पहले बेड ला सेट करहूँ, ओकर बाद ना एक ठो और सिरप दे, जो बुखार के ना हरे, पता नहीं का हरे, डॉक्टर पिलाए बर दे रहिसे। बुखार के सिरप ना सिर्फ बुखार ही तक पिलाए ल बोले, अउ ओ वाला पिलाते रहो करके, विटामिन वाला होही शायद। मैं जल्दी जल्दी भी ना दिमाग से निकल के पूछे बर, तब ओ वाला पिलाहूँ। तब मैं एक काम कर लेता संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं बनावत हूँ रोटी, काबर कि गुड़िया ल हे बुखार, तब मैं खात हूँ रोटी। अउ सब झन खा डलिस खाना। अउ आज बने हे ना मुनगा आलू के सब्जी। तो संगवारी हो, अभी मैं बैठ गई हूँ रोटी खाए बर। दाल है, रोटी। अउ काजू के पापा भी रोटी खावत हावे। एक ठो, चार ठो बनाए रहों, एक ठो नहीं मांगिस। अउ दिन भर रोटी खावे त अच्छा भी नहीं लगे। फिर मैं दोपहर में थोड़ा से चावल खाए रहों। पहले मैं अब रोटी खा लेती हूँ, आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, खाना वाना खा के आगे हवन। अउ मोर सोना ह अब्बड़ रोवत हावे, काबर कि एला दवाई पिलाए हूँ ना बेटू। गुड़िया के पापा खेलत हे गेम। अउ नहीं रोते ना बेटू, एक दिन में ना एकर शकल पूरा मुरझा गे मोर सोना के ह ना बेटी। तोर तबीयत ठीक हो जाही ना, तो मैं खुद नहीं पिलाऊँ तोला दवाई। जब पापा बुला रहे हैं, पापा बुला रहे, पापा। नहीं जाऊँ कथे। अपन दादी कर ले भी आगे, वो मोरे करा भी अब कल से ना, नहीं तो ना अपन दादी मोला छोड़ देथे, फिर अपन दादी पास रहथे, ते अब अपन दादी पास भी नहीं है। मोरेच पास हूँ ना बेटू, दवाई पियाथों ना, दवाई पियाथों, मैं रुलाथों, फिर भी मोरेच करथे ना बेटू, ज्यादा लाडो है ना, अभी भी तो है जी, बुखार है बेच, हल्का हल्का कम होए हे, सुबह ज्यादा रहिस ना। नहीं, परेशान नहीं करवा, और कुछ भी अच्छा नहीं लगत ना बेटू। तो संगवारी हो, जो रिहिस आज के दिखाओ, सोना अभी खेलत हावे। उ ना अब, मतलब, अभी ठीक है, थोड़ा हल्का, हल्का हल्का है, वो मस्त कल से नहीं खेलत रहिस हे, ते है ना अभी, मतलब, अभी आधा घंटा पहले बहुत खेलिस हावे, तब दवाई पिलाओ ना तब रोइस हे, नहीं तो अभी नहीं रोवत हे। आज ठीक है, दवाई ववाई पिलाओ तब ना बेटू। कैसे? आज ठीक लगत ना? अच्छा। एकदम ना एकर मुंह ना एक दिन एकदम नानचुन होगे तइसे दिखथे, वो नानचुन, नानचुन रही त अउ नानचुन होगे तइसे दिखत हवे। तब संगवारी हो, कइसे लगिस आज के व्लॉग ह? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ शेयर कर दो संगवारी हो। चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।